गोदी हे। यही वो गोदी बस के काम होवत हे। कइसे चलत काम ह? काम चलत बिल्कुल बेकार चलत हे। अउ 2 दिन हो गे गोदी खुलत। हाँ। सुबह यदि आए हे त 4 बजे जात हे। ये कोई गोदी खाए हे करे तरीका हे? हैं? अउ धान म कोनो बुखार त कोनो प्यास लागत, बरोबर पानी ही नहीं मिलत हे। अउ जतका कमाओ ततका वीडियो। भाई फोटो खिंचवाई चलत हे। अभी शाम के 4 बजे? 4 बजे भैया होगा। ओहो। गोदी के बजे तक चलथे? चलथे, 4 बजे हाजिरी डलवा लाथन। बहुत तकलीफ हे, ये नियम ला बदलना चाहिए। हाँ। चलो। सबसे आखिरी में है। कतका तकलीफ हे काका, बता, कतका? बहुत तकलीफ हे, इतका गर्मी में बहुत तकलीफ हे। हाँ, उमस लगे हे, गर्मी हे, नौटप्पा लगे हे। हाँ। हिसाब से काम ला करावे। आदमी तकलीफ होवत हे, जर बुखार पकड़त हे, सब आदमी सर्दी जुकाम गोली पकड़त हे, गोली वाला मन के अता पता नहीं हे, कोनो नहीं आवत हे, मितानिन वाले मन गोली उली धर के। ये रोजगार गारंटी खुल हे। होली के पहले नहीं खुले। होली के पहले खुलना चाहिए, पूरा रोजगार मिले, 4 महीना पूरा बंद रहिथे। त जय जोहार संगवारी हो, मैं दुखित निर्मलकर, सीजी के वासु व्लॉग में आप मन के स्वागत हे। आज फिर एक नया वीडियो लेके आथन और उम्मीद करथन कि आज की वीडियो आप मन ला बहुत पसंद आही। संगवारी हो, हमर गांव में रोजगार गारंटी योजना चलत हवय और ओकर बारे में आज के वीडियो बनात हूँ मैं ह कि कैसे सुबह कन जो है खने बर आथे और शाम के 4 बजे हाजिरी देवाए बर फेर आथे। त वहाँ के जो लोगन मन हे ओकर मन से विचार विमर्श करथन, ओकर मन से चर्चा करथन कि कैसे लगत हे ये योजना में, काबर सुबह कन 10-11 बजे तक जो है खनथे, ओकर बाद शाम के फेर 4 बजे जो है हाजिरी देवाए बर आथे। त चला चलथन जगह में जहाँ हाजिरी वाजिरी चलत तिहाँ और जानथन लोगन मन के विचार कि ओकर मन के का कहना हे। त बने रहो हमर वीडियो में। वीडियो अच्छा लगी त वीडियो ला लाइक करो, हमर चैनल ला सब्सक्राइब करो, ज़्यादा से ज़्यादा कमेंट करके बताओ कि आज की वीडियो कैसे लगी। चलो फिर चलथन। आओ भैया। ये गोदी के हे वो भाई, फोटो खिंचवाई चलत हे। अभी शाम के 4 बजे? 4 बजे भैया होगा। ओहो। का दुख ला बताबो भैया हमन का। निकल गे नाम तो? नाम नहीं निकले गो, आवत हो पानी पी के, 1 घंटा लागी अभी। आओ। आओ। नाम निकल गे तोर? आगे नाम हो जी, आगे हो? नहीं आए गा, नहीं आए। के बजे गोदी आथव? हमन 6 बजे। हैं? 6 बजे आथन। 6 बजे आथस? अउ हाजिरी देवाए बर? 7 बजे। हो गे दीदी, हो गे, नाम निकल गे? के बजे आ रहे गोदी? के बजे? 6 बजे। 6 बजे। अउ हाजिरी देवाए बर के बजे आएस काकी? 4 बजे। एमन सब्बो झन पूरा हाजिरी देवाए बर आए, देख सकथव अभी शाम के 4 बजे बिहनिया कन आथे गोदी अउ शाम के 4 बजे हाजिरी देवाए बर आथे। कैसे भौजी, नाम निकल गे तोर? हो गे? हाजिरी डला गे? वाह, देख लो, अपने खींचथे। हाँ, बरदाई, निकल गे तोरो नाम? के बजे आथस बिहनिया कन गोदी फेंके बर? 6 बजे आ जाथे। 6 बजे? अब व्यवस्था करे गे टेंट के, पेड़ के छैया हे, तब वो टेंट के व्यवस्था करे गे हे। गोदी के बजे तक चलथे अउ हाजिरी के बजे डलवाना रहिथे, तेला 6 बजे गोदी चलथे, 4 बजे हाजिरी डलवा लाथन। बहुत तकलीफ हे, ये नियम ला बदलना चाहिए। हाँ। चलो ठीक हे। पंच हरे, वार्ड नंबर कतका हे आप मन के? वार्ड नंबर 7। हाँ, वार्ड नंबर 7 के पंच हरे, आप मन के नाम बता देवा। मंतराम साहू। मंतराम साहू जी, ग्राम पंचायत भोथरडीह से हे, ठीक हे? हाँ। गोदी कैसे टाइप के चलत? कार्ड में दू झन के जैसे नाम हे, वैसे एक कार्ड में दू झन आवत हन गांव भर के। जनरल समय नहीं के। अब आज कौन से दिन हरे? गोदी के कौन से दिन हरे? चौथा, पांचवा? दूसरा दिन, दूसरा दिन। दूसरा दिन हरे। हाँ, दूसरा दिन। बहुत परेशानी है, 4 बजे तक, 5 बजे तक रहना पड़ता है। हाँ, हाँ। कुछ अनुरोध करना चाहत हो शासन से? हाँ, शासन से अनुरोध करना चाहत हन, ये फोटो सिस्टम बंद होना चाहिए। हाँ, हाँ। हाँ। कल फिर सबसे आखिरी में है। कतका तकलीफ है काका, बता, कतका? बहुत तकलीफ है, इतना गर्मी में बहुत तकलीफ है। हाँ, उमस लगे है, गर्मी है, नौटप्पा लगे है। हाँ। हिसाब से काम ला करावे। आदमी तकलीफ होवत हे, जर बुखार पकड़त हे, सब आदमी सर्दी जुकाम गोली पकड़त हे, गोली वाला मन के अता पता नहीं है, कोनो नहीं आवत हे, मितानिन वाले मन गोली उली धर के। और जेन टाइम में चालू होना चाहिए, हाँ, वो टाइम में नहीं दे होवत हे। बंद होना चाहिए, बंद होना चाहिए। है नहीं? सुबह 6 बजे आवत हे, 11 बजे तक हो जाना चाहिए, हैं? ते 4 बजे तक यहाँ तपस्या करे लगत हे फोटो के नाम से। तो पहले फोटो खींचे लगत हे। मजा न पहली में वो, तो नाम। खेती बाड़ी के दिन में हर साल ये रोजगार गारंटी खुल है, होली के पहले नहीं खुले, होली के पहले खुलना चाहिए, पूरा रोजगार मिले। 4 महीना पूरा बंद रहिथे, होली से सीधा मई के आखिरी आखिरी में खुलथे। साल भर में आदमी खेती बाड़ी में परेशानी होथे, खेत खार जोताई करवाना है, कांटा खूंटी बीनना है, तो सब परेशानी किसान मन होथे, मजबूरी में आए ल पड़थे। साल भर में दे दे 6 बजे आए, वही शाम के 4-5 बजे फिर जाथे। कितना परेशानी है धूप में। 50 सेंटीग्रेड तापमान चलत हे, 200 रुपया रोजी है, रोजगार गारंटी में 204 रुपया, और भरपाई कहूँ लू लग गए तो कई हजार के नुकसान है पब्लिक ला। इस शासन ला अवगत होना चाहिए, कांग्रेस के सरकार बैठे है, थोड़ा ढंग से काम ला करवाना चाहिए। भूपेश बघेल जी मुख्यमंत्री है, थोड़ा एक साल में 2 हफ्ता। हाँ, साल में मुश्किल से 20 हाजिरी, 25 हाजिरी रोजगार गारंटी मिलथे। वो भी दुख सुख के काम होगे तो वो एब्सेंट होथे। दुख सुख काम लगे चलथे गांव में। तो सब कोती यही आलम है कि केवल भोथाडीह में, ग्राम पंचायत भोथाडीह में? मतलब मुख्यमंत्री जानही, प्रदेश के मुखिया है, सब तरफ काहे दे ले, ये भोथाडीह के हाल। नहीं, कोनो कोती घूमे ल जात हवे, तुहूँ ह त देखे होबे। कोनो कोती जात हवे घूमे ल कोनो गाँव? अरे, हमन जाबो तो एक पंचायत से दूसरा पंचायत, सगा तक जाबो, लेकिन मुख्यमंत्री पूरा प्रदेश में जाथे। मुख्यमंत्री पूरा प्रदेश के मुखिया है, पूरा संज्ञान लेना चाहिए पब्लिक के प्रति का होवत है, कौन सा समस्या आवत है। अब लगभग ये है 10 साल में आज पहली बार टेंट लगे थे। जब से पंचायत बने भोथाडीह में, आज पहली बार रोजगार गारंटी में ये टेंट लगे हैं। हाँ, हाँ। वो भी एक ठो, दो ठो लगे, दो ठो। ऐसे ऐसे कारोबार है। हाँ, हाँ। पुनराम किनारे बैठे छैया में, ओला का फर्क पड़ी? बिना कन कोड़ के ज्यादा अभी हाजिर जाए हो रहा है। काम चलत, कैसे चलत काम है? काम चलत बिल्कुल बेकार चलत है। और 2 दिन हो गए गोदी खुलत। हाँ। सुबह यदि आए है तो 4 बजे जात है। ये कोई गोदी खाए है करे तरीका है? हैं? और धान कोनो बुखार तो कोनो प्यास लागत, बरोबर पानी ही नहीं मिलत है। और जतका कमाओ ततका वही डाल लग वही डाल जाए तो का मतलब ये है? हाँ, हाँ। हैं? हाँ, हाँ। जय राम जी की। हाँ भैया। उस सरपंच में जीते नहीं से, अब ये भूतपूर्व हो गए। हाँ, हाँ। अब ये कोई भी बात में बोलना नहीं, बोले नहीं। काहीं बताओ भैया गोदी के बारे में। हाँ। काहीं कतका समस्या है, का है, तेला बताओ। चलते हैं, का बिना कन कोड़े बर आता है ना, वो तो शाम कन पूरा, मतलब दिन भर वही बीत जाता है। का? है नहीं, काहीं काम? परेशानी हो जात ना आदमी ला। कैसे टाइप के परेशानी भैया, बताओ? परेशानी है। 6 बजे का आए थे। 6 बजे का आए थे? 10-11 बजे जाता हूँ, 10 बजे। हाँ, हाँ। लगातार के साल हो गए तोल पंच बना? हाँ, अब बेरा कुबेरा हो जाथे भाई, हाजिरी है। 4 बज जाथे। हाँ, हाँ। 4 बजे बलाथे तो 5 बज जाथे। हाजिरी डालत है। गर्मी के समय हरे नहीं? समय हरे, परेशानी होथे। परेशानी है। हाँ, और ओतके बेर 4 बजे फिर आथे। फिर 5 बज जाथे। 5 बज जाथे गा। एकदम से परेशानी हवे साले, परेशानी हवे। कुछ बोलबे त बोल। फोटो ला एके बार लेना रहिसे। हाँ, हाँ। दोनों टाइम नहीं लेना रहिसे। दो बार लेथे फोटो? अच्छा। ये हम आज आए गोदी का, आज भागवत तो ही, ऐसे कहा रे। दस्तखत चलत हे, देख सकत हो अभी। अंगूठा ले तो। मोर नामे नहीं आवत गा, 2 साल हो गए। हाँ, हाँ, हाँ। हाथ उधर के ले जान, हाथ ले। या, ये देही। 10-11 हो गए, निकल। एक दिन एक्स्ट्रा हुआ था वो। एक जना एक्स्ट्रा रुके। गोदी खने के बाद, हाजिरी डलवाए के बाद जो है 10-10 झन खड़ा होके फोटो भी खिंचवाए लगथे। हमर रोजगार सहायक फोटो खींचत हे, देख सकत हव। सुबह आथे खने बर अउ शाम के जो है हाजिरी देवाए बर आथे।